को पिलाया, हर पहर में होशियार वो मस्ताना बन गया। हो गयो ताजिब मलाइकों कोई अनवर, अल्लाह का आशिक अल इंसान बन गया। मस्जिद में आया साकी मैं खाना बन गया, बन गया। दोस्त फरमाश कही असल में अञा ताईं गाल समझ में ना आई है। तो एजाज सिंह जो कलाम है हिकिड़ो, ॾाढो था पियूं पियूं, अर्ज़ कयां तना था जियूं जियूं। हाणे छा नशीला नैण गॾिया, जे तो महबूब मुझे जा नैण अहिड़ा खुमारियल हुआ जो उन्हनि मूंखे नशा ॾिना, शराब न। पर असां वटि दोस्त इन ॻाल्हि खे अञा ताईं न सम्झंदा आहिनि त नशीला नैण गॾिया, नशा ॾेई तन त छॾिया, पोइ उहो ॾाढो था पियूं रब जो नाम। उहो पीअण सां नशो थींदो आहे, उहो क़यामत ताईं न लहंदो आहे। पर हाणे हिते ज़ाहिर में भी ठीक है, पर दोस्त फरमाश कई पीता रहा और रात भी ढलती रहे।